रसनानाभि हृत्कण्ठ रसनानाभि हृत्कण्ठ रसननासातुल यतो नाभि हृत्कण्ठ रसननासातुल यतो सा पानि सनि पमगनि पमगरि जनि सा मग पमनि प सनि गरि जगरि जग म पनि सा पानि सनि पमगनि पमगरि जनि सा मग पमनि प सनि गरि जग म पनि सा प सनि पमनि नि मनि पमग म प स पमगरि सा म गरि सनि पम म गरि जग म पनि सा स प सनि पमनि नि मनि पमग म प स पमगरि सा म गरि सनि पम म गरि स ग म पनि स सनि पम म गरि स सनि नि सनि गरि स म गरि स पम नि पम गरि स सनि पम गरि सनि पनि स नि पनि सनि स गरि स म गरि सनि पनि स गरि स म गरि स ग म नि म प सनि पम नि स गरि स ग म पनि शोभिल्लु